मया करइया कतको हे, पर बिगड़ी कोन बनाही। तोर कस मया ममता ओ दाई, दुनिया म कोन लुटाही। तोर कस मया ममता ओ दाई, दुनिया म कोन लुटाही। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। आप मन कइसन हो? मैं तो बहुत मस्त हूँ और आशा करता हूँ कि आप सब झन भी स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आप मन मोर चैनल में नवा, बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, वीडियो लाइक कर देना और इंस्टाग्राम, फेसबुक में फॉलो कर लू, है ना। 4 बजे उठ ले हे, जाबो जाबो कहिके उठा दे हे। हाँ, जाबो जाबो। अच्छा, वो बताइस नहीं हे ना, टेलर हे। हाँ, अउ मुंदा अभी के बजे वाले ट्रेन में जाए रहिते? नहीं, अभी तो 7 बजे वाले में जाते था। हाँ। छूट गए, पेट्रोल नहीं है। उठाइस नहीं है? उठाइस नहीं, पेट्रोल नहीं। 4 बजे उठ के रात कान कैसे का टेलर हे उठाई, बोल दे टेलर ला 5 बजे उठाई। अब 4 बजे उठे तब मैं 4 बजे उठ के खाना बना रहे हूँ ना। रेनकोट खोजत हे, अइसने खोजथे रेनकोट। रेनकोट के त पता नहीं है। अउ खाना में का बनाए हूँ, देखे ना, ये दे गरम गरम भात बनाए हूँ। अउ फेर काला भड़र भड़र करत। ये दे भाटा टमाटर के चटनी बनाए हूँ, एक नंबर स्पेशल सीजी स्टाइल के। वाओ, ये दे कड़ा हे एकदम, ढक्कन ह बढ़िया। अउ एकरो एहू एकदम कड़ा हे, बिना ठोके निकले नहीं। ये दे रोटी बनाए हूँ एक नंबर से। अउ मइया बर जोरे हूँ नवा रोटी अउ आम के चटनी अचार जोरे हूँ। पानी आता, पानी नहीं धरबे त। हाँ मइया, वो गिरतेच हे या पानी हा। सही में एकदम अंधियार दे हे। हव, हव ना, हवा चलत एकदम। इधर भड़र भड़र बजते रहिथे। पुराना दरवाजा भी अइसनेच बजे। भाई के मइया, जे रुक जाओ मइया, हैं? एकर सुर हे ना, जाए के त 4 बजे उठ के परेशान करत आज। जाहूँ, जाहूँ। अब पानी भी एक दिन गिरथे, एक दिन नहीं गिरथे। अउ जिही दिन कोनो मेर जाबे ना, तिही दिन पानी गिरथे, है ना? हाँ। सही बात है। अउ सही ताय। अउ जाहूँ कि देखत त पानी गिरत। बस में जाबे। बादल गरजत एकदम। हैं? अभी के बजे मिलही? हाँ, अभी पहली बस 7 बज जथे। चल, आ भी सही करो। नहीं आए हैं, नहीं आए हैं। 7 बजे आथे। बस में चल देबे हो? चल दूँ मैं। हैं? चल, त बस स्टैंड। कर लूँ, 20-25 रुपया लेते ऑटो वाले। जाना था। सुन ना, कचहरी चौक में उतरबे, बस स्टैंड मत जाबे। काबर? कचहरी चौक में मिलथे ना वो। अरे। तो बस स्टैंड से भी मिलथे ना। हैं? बस स्टैंड से भी मिलथे। मिलथे, जान डरे हो। लेकिन कचहरी चौक में उतरबे नहीं, तब वो मिल जाथे। ले तोर मर्जी। नहीं, मैं अपन वहाँ तक चलूँ। अब तोर सुर हे, पानी गिरत कहा तो मत जा कहा तो माने नहीं। देख ना, जाहूँ, जाहूँ, रुको, रुको। अब फोन लगाबे अउ, हैं? ए वो पानी गिरत, आराम से जाबे, हैं? वो बस में बैठा लेबे तब आबे। हाँ, चल बाय बाय। फोन लगाबे वो। ए पानी गिरतेच हे, जाए बर बहबा बहबा निकल गया है रे। हाँ दई, अच्छा पानी चालू हो गए। अरे मत जा के, हम माने नहीं, सुने नहीं हो। नागपुर जाहूँ किथे, ओ दे बड़े पानी गिरत हे। त संगवारी हो, आज ना मोर माँ चले गे अपन घर, यानी कि नागपुर। और आज तो देखो मोर आँखी कैसे दिखत होही एकदम, काबर कि बताओ, एकदम नींद नींद लगत मोला। और 4 नहीं बजे रहिसे ढंग से मुंदराहा के, और उठा दिसे, सुबह हो गए, चल उठ, उठ, जल्दी उठ, ऐसे करके। त जल्दी जाहूँ ऐसे करके। त संगवारी हो, मैं जल्दी से उठे हूँ और ना इतना लौहा लिस, का करबे। फटाफट से मस्त रोटी सब्जी बनाए हूँ, ओकर बर ना टिफिन पैक करे हूँ। एला मतलब ट्रेन में बैठबे त खा लेबे करके, काबर कि 4, 4.5 घंटा के सफर रहिथे नागपुर के, है ना, एक्सप्रेस ट्रेन में। त पानी गिरतेच रहिसे, मत जा, मत जा करके एकदम जिद करे हूँ, फिर भी से मानिस नहीं है आए। और बोलथे, "चल छोड़ के आबे।" त संगवारी हो, जैसे ही 5 बजिस नहीं, मोर मिस्टर उठिस है, उठिस है, त किथे हमार माँ, "चल ना जल्दी छोड़ के आबे, मैं पहली ट्रेन से जाहूँ," ऐसे करके सुबह। त मोर मिस्टर किथे, "अरे, पेट्रोल नहीं है गाड़ी में, पेट्रोल नहीं है, पहले ले बताए नहीं है, मैं पेट्रोल डला के लातेंव।" और ना संगवारी हो, काली ना पेट्रोल भरवा बर गे भी रहिस है ना, त बिना हेलमेट के पेट्रोल नहीं देथे, ऐसे करके बोलिस हे पेट्रोल पंप में, त नहीं डलवाइस है ना। त रिहिस होही थोड़ा बहुत, नहीं रिहिस हे, दुरुग जाए के लायक नहीं रिहिस भाई। त किथे पहली बस में चल देबे, 7:30 बजे, 7:15, 7:30 के आथे बस ह, पहली बस में चल देबे करके। त एकदम रेडी हो गए। और जैसे ही घर से निकलिस नहीं 7 बजे, 5 मिनट बचे रहिस हे 7 बजे बर, त निकलिस नहीं, इतना पानी गिरी झमाझम, झमाझम। फिर भी नहीं, मोला लगथे कि ओमन घर से निकलिस हे, घर से ऐसे निकलिस हे, वो पानी चालू होइस। फिर भी रुकत रुकत गिस होही और बस ला पहुँचा डरिस पहली बस। और ई रिक्शा में बैठ के ना रेलवे स्टेशन गेव किथे, और तीन चार लड़का मन किथे, "कहाँ जाबे अम्मा ते हा?" ऐसे कहिके, "त नागपुर जाहूँ बेटा," ऐसे किहिस। "अरे हमन जाबो कलमना, चल ना जाबे त," ऐसे करके। त वो गाड़ी ना खड़ेच रहिस हे संगवारी हो, सुपर फास्ट ट्रेन है, तो वो खड़ेच रहिस हे और जल्दी जल्दी टिकट कटाए, "चल अम्मा चल, जल्दी चल, जल्दी चल," करके। और मन जैसे ही ट्रेन में बैठिस हे, वो छूटिस हे। और करेक्ट 1 बजे नागपुर बर्डी में उतर गए रहे, बोलथे, जो बर्डी के बड़े स्टेशन है ना नागपुर के। और 2 बजे ना घर भी पहुँच गए रहिस मोर माँ ह। इतना सुन्ना सुन्ना लगिस ना आंगनबाड़ी ला, त एकदम ज्यादा ऐसे लगत रहिस जैसे कि मोर माँ ना यही मोर साथ में रहत रहिस। ऐसे मोर माँ एकदम चटपट भाई आगू आगू सब काम कर डले। कब आबे करके पूछे नहीं, त दिवाली मान के आहूँ करके बोलिस हे। चलो बढ़िया, आही त बने लगही। मया करैया कतको हे पर बिगड़ी कोन बनाही, तोर कस मया ममता ओ दाई दुनिया म कोन लुटाही। तोर कस मया ममता हो दाई दुनिया म कोन लुटाही। यही वाले सॉन्ग में वीडियो बना रहे हैं तो कतको झन कमेंट कर रहिस हे, तोर माँ कतना अच्छा है। अउ एक झन कमेंट कर रहिस हे कि दीदी आपके तो माँ है, हमर तो माँ नहीं है, पापा नहीं है, ऐसे करके। त संगवारी हो, माँ के ममता अनमोल होथे, जेकर कोई बराबरी नहीं कर सके, है ना। और आजकल कलयुग में तो एक से एक घटना सुने ल मिलथे, देखे ल मिलथे। का करबे, ओहू पता नहीं कइसे माँ राहत होही ना, जे अपन लइका मन के हत्या कर देथे। मालूम नहीं संगवारी हो, पर हम तो अपन माँ से बहुत प्यार करथन। और चल दिस तो इतना सुन्ना सुन्ना लगत नहीं, का ही बताओ मैं ह। महू चल देतेंव साथ में, ऐसे लगत रहिस हे। पर का करबे, अपनो घर दुआर ला देखे लगथे संगवारी हो। त संगवारी हो, आप मन मोर चैनल में नवा, बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, वीडियो लाइक कर देना और इंस्टाग्राम, फेसबुक में फॉलो कर लूँगा। मिलहूँ आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।